कैलासवासी वालाभाई लालसिंग राठोड ए मातोश्रीरो शेवटेर आजरो कार्य आणेल। हा। साधू संत हेच के। के। आजचा हा दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। वा। जेन आजेर दाडो कछ। हा वा। हमार याडीर शेवटेर कार्यार दाडो छ। छ, छ। कोनी क? हा वा। हमार हरिभक्त परायण बिबिताबाई केन चले गे। हा वा। कोनी क? यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। वा। आजेर याडीर आखरीरो कार्य। छ। ए कार्या सारू तम हम भळगे। भळगे। ए ठिकाण आये हुए हमार भाविक भक्त। हा वा। हमार बेबिताबाई माहूरकर, हमार दुसरो हरिभक्त परायण अंकुशजी महाराज पवना तांडा। वा। अन आपण मुखेड अनिल, आपण कोई महाराज छेनी। छेनी। आपण बंजारार गोरूर गावण्या छा। छा। आपणेन महाराज केतो आयेनी। केतो आयेनी। महाराज के सारू घणो काई लागच। लागच। महाराज हेगो जेताभाया, महाराज हेगो सेवाभाया, महाराज हेगो बापू रामराव। वा। आपण महाराज छेनी। छेनी। पण तरी लोक आपणेन महाराज कच। कच। तरी धन्य छ उंदुरो। वा। कोनी क? हा वा। आणि अतरा बोलतो हुए तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डावे साळे, हा। लावा लष्कर, गोर शिकवाडी, गोर सेना, ए तांडेरो सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पटल्या, सेन आपणे काळजेर गाठे कंती नमन करा। हा। आजेर कार्यान सुरुवात करा। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। हा, तो आतेर सुद्धा सिस्टमेवाळेन सुद्धा मारो कोटी कोटी प्रणाम। हा, और साथोसाथ सेवालाल दर्शन बंजारा TV YouTube channel, हमारो सचिन भिया, हा, विकास भिया, एंदूर सुद्धा आपणे काळजेर गाठे कंती नमन करा आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात करा। बोलो सेवालाल की जय। आजो सेवाभायार तोर बलमुडिया रे। वा भाई वा। आजो पवरा बाळो रे। मोती बाळो रे। ए सेवाभाया रे। मोती बाळो रे। ए याडी धर्मणी बाप भीमान एक। बोल भाई बोल। असो बेटा मांगन लीदे देख। बोला, बोला। इन कोण बलामू रे। कोण बलामू रे। मोती बाळो रे। कोण बलामू रे। ए याडी धर्मणी बाप भीमान एक। असो बेटा मांगन लीदे देख। बोला, बोला, बोला। तोन ध्यान लगामू रे। कोण बला रे, बोला रे। सेवाभाया रे। कोण बला रे, बोला रे। अनिल भजन हानू क्यो, सेवाभाया रे तोन बलाऊं रुडी या रे या। वा। पवरा वाळो रे तोन बलाऊं रुडी या रे या। का केर छ, साधू संत केन चले गे। हा। ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळीचा उद्धार उद्धार करावा के। कोनी क? हा। बंजारा समाजेर माई एक बेटा वेन चलेगो जेरो नाम सेवालाल। सेवालाल। हा। हा। एन साधू संत के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा। कोनी क? हा। बंजारा समाजेर माई एक बेटा जन्मेन आयो, आयो। जेरो नाम सेवालाल। हा। अनिल, हा। तम हम सहज जन्मेन आवगे। हा। तमे हमेन जन्मेन आये सारू कष्ट कोनी लागो। कोनी लागो। पण सेवाभायान जन्मेन आये सारू, हा। याडी 12 वर्ष जप किदी रे। किदी। बाप भीमा नायक तप किदो। हा। बाप याडी जप तप करतानी एक बेटा मांगन लीदे जेरो नाम सेवालाल। वा। हा। हा। वनच के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हा। तयाचा हरिक वाटे देवा। वाटे देवा। वा। याडी 12 वर्ष भूक तरसी रेगी। रेगी। जप किदी, एक बेटा मांगन लीदी। हा। बाप भीमा नायक 12 वर्ष तप किदो। किदो। हवा पाणी पीदो। हा। एकच बेटा मांगन लीदो। लीदो। हो। आणि हा, ओ याडी बाप आशे र। र। भगवंतेन विनंती किदे, प्रभु, हा। हमेन एकच द कलागो। The. Dozen भरे देपेक्षा एकच द। एकच द। वा। आसो द पण जातीवंत the. The. जते ताणी हा। विश्वेरे माई चांदा सूर्या रिय, वते ताणी मार बेटार नाम रे चाय कलागो। वा। हा। एकूण के याडी आणि बाप। बाप के। याडी आणि बाप के। के। तारी एक सेवा भाया जन्मेन आयो। हा। नी तो असो बेटा मत द कलागो। हावनी। चाकूरेती जर हाटेर थैली जर लेन आयो, हा। 100 फुटेर रोड पकडन जर आतो विय, हा। ऊ बेटा मतच कलागो, ओस पडगो तो चाल जास। हावनी। हा। हा। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गुमटी वनज के, के। याडी बाप सेवा भायार शुद्ध वेते, वेते। के एक सेवा भाया मांगन लिदे, मांगन लिदे। केर वजन को मोती वाळो हो रा। ए सना 1739 मा आयो भाया गुती बलारीन। ओ ना बला मुरे। सेवा भाया जन्म कना लिदो? 20 सन 1739, हा। फेब्रुवारी दुसरा महिना, 15 तारीख, हा। रोहिणी नक्षत्र, हा। जेन कैलासेरो नायक भगवान शिव कच, हा। बंजारारे माही जन्म लिदो। लिदो। आणि अनिल, हावनी। तमा हमार कतीतोई, हा। ए समाजेर शान रकाडो। रकाडो। हव, केन साधू संत के, ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळीचा उद्धार करावा। के। ऊ सेवा भाया जन्म लिदो। हावनी। अनिल, हावनी। 11 वर्षेरो सेवा भाया। हाव। 11 वर्षेरो सेवा भायान ज्ञान कळो। कळो। याडी केन केणू, बाप केन केणू। कळो। हावर। हावनी। 11 वर्षेरो मुठी आवडा सेवा भाया बापेन के दिनो भीमा नायकेन, बा। हावनी। तार वय वर्ध वेगीच कलागो। हाव। अब ई धंधो कमी कर। कर। अब जंगलेम जायेर तार ताकत री कोती छ। कोणती? डुंगर खोळा चढीस, उतरीस, पडीस, वेला वे जाय कलागो, टांग तुट जाय। हाव। भीमा नायक क्यो, काई करिया कलागो। हावनी। आजेती गावडी म चराऊं छु। म चराऊं छु। 11 वर्षेरो सेवा भाया, हाव। 3755 गौधन चरायो। चरायो। आणि, हाव। नुसता गौधन कोनी चरायो। हाव। आणि गौधन चराता चराता ओर सरशी खोळामा, हाव। जे निर्जीव भाटा कच, जे भाटार माई जीव छेनी, हाव। ओ भाटामा आकार लायो होता हमार गोरमाटीरो सेवा भाया। वा। हव, ओ निर्जीव भाटारे माई आवाज लायो। सेवा भाया। पेला गोरमाटीरो भजन किदो कुण? सेवा भाया। हमारो सेवा भाया, हमारो सेवा। भाऊ। पुरावी काळेरी याडी जगा दो माया जोनिया जोनिया। ए बोल भाई बोल। ए आ जोनिया जोनिया याडी। जोनिया जोनिया। गोरा समाजेरी याडी। ए पुरावी काळेरी याडी जगा दो। ए आ जोनिया। गावडी चराता चराता सेवा भाया तमार सरके साथीदारे लिदो। हाव। आणि एक भजन गायो। गायो। पूर्वी काळेरी तू याडी मरियामा, तू आजोनी आजोनी या। हाव। आजोनी आजोनी याडी, भेट सेन देजो, भेट सेन। देजो। जलमेन लाई एक सेवा। करतानी हमाने ना करा गोचा ज्ञान। तू ज्ञान देवाळी याडी जगा देवा। ऊ सेवा भाया सरशी खोळाम पेला भजन बोलो। हाव। पूर्वी काळेरी याडी जगदंबा तू आजोनी आजोनी या। हाव। आजोनी आजोनी याडी भेट सेन देजोनी। हाव। पान भाटारो वाजा वजायो। वजायो। गुरुरो पेला भजन किदो। किदो। ऊ सेवा भाया। वा। अनिल। आ विचार करे सरीक वात छ। सेवा भाया जन्मो जेन कमीत कमी 288 ते 89 वर्षे वेगे। वेगे। जेन एम 300 वर्षे हेटेरो सेवा भाया। पेला याडी मर्यामारो भजन गायो, पण हम गोर जनार छेनी। छेनी। हमार गोरमाटी जेन सिंधु संस्कृति के, जेन हम सिंधु घाटेर गोरमाटी के, गोरमाटी हम आजे कालेर छेनी। छेनी। गोरमाटी हम गेजे 10,500 वर्षे हेटेर छा। छा। हावनी। हम गोरमाटी, ये देशेर ऊपर व्यापार किदे हम। ये देशेन भुकेन बाटी खराये हम। तरसेन पाणी पराये हमारो गोरमाटी। हावनी। राणी छाप रप्या जेन कछ। हावनी। व्यापारी माईती कमाईवाळो हमारो गोरमाटी। गोरमाटी। अनिल। हावनी। वेळ काळ चुकगी। हावनी। हमार लारे दिशा चुकी आणि दशा लार लागी। हाव। केतळे आज कतोई विकृती वेगी छ। वेगी छ। पण ऊ सेवा भाया आयो। हाव। आणि हमेन गोरूरो गोरवट राज लायो राज। लायो। साधू संतेर परमाण छ, ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळीचा उद्धार करावा। हाव। बंजारा समाजेम याडी मर्यामा बापू सेवालाल। हाव। एंदुर उपकार छ। छ। केन दी शब्दे मोदून नमन करा, नमन। अनिल, विचारवंत मनक्या केन चले गे, ज्ञानवंत मनक्या केन चले गे। वाह। नगरी वोस पडगी तो चाल जाय, पण नगरीरो नायक आचो रेई चाय के लागो। वाह। ये नगरीरो जर नायक आचो रेगो, हाव। तो तार भरोसे 10 नगरी वसा सकछ। हावनी। पण वो नायक आचो लागछ। लागछ। हा। हाव। केन शास्त्र पुरावेम एक नायक वेन चले गो। हाव। ओन दी शब्देम बलावा, दी शब्देम। बलाए रो। गणपती गणनायक राय बेसमार गाडीर दूर पर। ए वा भाई वा। ए गणनायक, गणनायक। गणराया, गणनायक। ए गणनायक, गणनायक। गणपती गणनायक। ए 3.5 हातेरी नानकीसी गाडी। बोल भाई बोल। मायारे सागरेमा फर चारी वडी। ओ गाडीरो सारथी बने। गणनायक, गणनायक। अनिल, भजन काई क्यो? गणपती गणनायक रे बेसमार गाडी जुये पर। प्रभु, 3.5 हातेर नानकीस गाडी छ। छ। मायार सागरेम झोका खावछ। हाव। हा, गाडी नानकीस, सागरेरो अंत पार लागेनी। लागेनी। ये गाडीन परले कोसान लेजो। हाव। जसे हा, हा। अर्जुन रे रथेर ऊपर तू सारथी हेन बेटो तो। बेटो तो। वसे हमार रथेरो सारथी बण। बण। आणि गाडी परले कोसान लेजो। लेजो। आपण हाक मारे काई नवल छ काई? हावनी। तम हम हाक मारे काई नवल छेनी। छेनी। जेन साधू संत कछ, हाव। जेन ज्ञानेश्वर महाराज कछ, जेन ज्ञानेश्वर माऊली के। के। आज ज्ञानेम भरन उरगो जको माटी। हाव। ऊ सुद्धा तोन पहिली ओळीर माई बलायो। बलायो। काई क्यो? हाव। ओम नमो आद्या वेद प्रतिपदा। जय समस विद्या देव आत्मरूपा। ए वा भाई वा। अरे भगतुरे कामे ना आए। गणनायका, गणनायका। आपण हाक मारे काई नवल छेनी। छेनी। ज्ञानेश्वर महाराज हाक मारन चलेगो। हाव। काई क्यो? हाव। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय समस वेद्या देव आत्मरूपा। हाव। देवा तू गणेशु सकळात्मदी प्रकाशु, मनी निवर्ती दासु अवधारी। जोजी। आवडा सुंदर शब्देम बलाय। हा। आज ओर ज्ञानेश्वरी पूर्ण हेगी छ प्रभु। हा। हमार भी नानकी मोटी गाडी छ। छ। एन परले कोसान लेजो। हा। केन ओन हाक मारे। हा। साधू संत के, नाशिवंत देह हा जाणार सकळ। हा। आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। अनिल, हाई तमा हमार शरीर नाशिवंतेरो छ। छ। बेटी वतरी मूर्ती नाशिवंतेर छ। छ। काईन कळो हिय, काईन न कळो हिय। हावनी। हा। आतेर वात काई कळी? हाव। एन चाकूर बोती कछ के शिरनाळ बोती? हा, चाकू। शिरनाळ बोती। हा। वा, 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 वा। अतेर एक हरिभक्त परायण हमारो जुनो भजन करी शंकर महाराज। शंकरजी महाराज। हा, हा। चेहरा दिटे कोनती पण नाम सांभळेचा। हा। आहे कोणती आहे? जुने काळेरो महाराज रे अतेरो। हा। हमारा मुखेड तालुकामा हमारो एक जुनो महाराज रे हरिभक्त परायण यमनजी महाराज। हा। पंदर वंदर भजन चालते ते जना मन केतो तो बालू महाराज। हा। शिरनार बोथीरो एक शंकर महाराज खूप काही असो विद्वान मनक्या छे। हा। फक्त नाम सांभळेचा पण चेहरा दिटे कोती बेना काही। हा वनी। कोनी क? हा। वंदरू सुद्धा पगेर ऊपर मारो मातो मेलू छु, मार कळजेर गाटे कती नवळ करू छु। पुण्य तो भूमी पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। जन्म घेती। बाबू, हा। ओ तांडेर सुद्धा पुण्य भूमी पवित्र लागच। लागच। जना वश्य मनक्या जन्मेन आवच। हा वनी। कोनी क? हा। केथाई अनिल, आपणो गुरु माऊलीन वंदन किदे का? हा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावधान। हा। हा। आपण आवडा सुंदर खाणो खादे याडीर कार्यारो। हा। आवडा सुंदर खाणो खादे। खादे। आणि हा। आवडा सुंदर खाणो खादे। हा। परबाती जना आपण गामेर तांडेर बाहेर जावाचा हातेर माही एक वस्तू लेर। हा। जना ई शरीरे माहीती आवडा सुंदर भार आईनी। आईनी। का? हा। ई शरीरच नाशिवंत छ। छ, छ। केन येन नातन छ। तुकाराम महाराज को नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य काळ खातो सावधान। काळ सावधान। वा। सासी छाई शरीर नाशिवंत छ बेना। हा। आपण उचेर खालडेन देखन गच परेशान छा। हा। खाली एक खालडेन सजारेचा आपण। हा। खालडेन सजायपेक्षा तन को धोया रे मन को धोया नहीं। वा। ए खालडेन धोयेपेक्षा माही जर आत्मान धोना के नाही, हा। सासीच आपण भगवान छा। हा। केथाणी ए नाशिवंत देहेन जर साशिवंत बणाले तो विया, वा। तो सद्गुरु माऊली कृपा लागच। लागच। साधू संत के सद्गुरु माऊली कृपा झाली, इमारत फळा आली. ही इमारत फळा आली। वा। ए इमारतेन कामी लगायर विय। हा। गुरु माऊली दीक्षा लागच केन दी शब्देम गुरु माऊलीन बलावा, गुरु माऊलीन। बलाए। सतगुरु झाला मारो हात आवे मनाले गो तारे सोबत। ए वा भाई वा। झाला मारो हात मनाले गो तारे सोबत। वाळो झाला मारो हात मनाले गो तारे सोबत। ए तीन गुणेरी ती पण बनाने। वा भाई वा। बोला। मारे माथेरो साडा करने। मारे काने मा बीज पेरा दे। मनाले गो तारे सोबत। गुरु माऊली झाला मारो। मनाले गो तारे सोबत। केन अनिल भजन हानु क्यो, सद्गुरु झल मारो हात र मन लेजो तारे सोबत। क्यो? प्रभु मारे माई तीन गुण छ। आवे। ये तीन गुणेर ती पण बणा। बणा। तार पंचतत्वेरी मुठी कर। आवे। मार कानेर माही तारो बीज मंत्र पेर। आवे। केन साधू संत के सद्गुरु सारखा। आवे। आस्ता पाटीरा का इतरा चाले का कोण जाणे क लागो। वा। हा? आवे। ये नाशिवंत देहेन साशिवंत जर बणालेर विये तो सद्गुरु माऊली कृपा लागच। लागच केन अनिल भजन को। आवे। गुरु माऊली झाला मारो हात मनाले गो तारे सोबत। झाला मारो हात मनाले गो तारे सोबत। गुरुदेवा परासेरी खान। ए हा। सेला कोंड समान। बोला, बोला। लगा परासा सोनो बणा दे। मनाले गो तारे सोबत। माऊली झाला मारो हात मनाले गो तारे सोबत। केन संत केन चले गे, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणाशी करावा। वा। मजसी वाटे सद्गुरु हेची थोर। वा। ए नाशिवंत देहेन कती कामी लगाडलेर वे तो सद्गुरु माऊली कृपा लागच। लागच। केन मारो सद्गुरु माऊली रामराव बापू पौरावाळो। हा। आज आपणे माहिती 2020 माही कैलासेन चलेगो। चलेगो। वर पगेर ऊपर मारो मातो मेलू छु। मारो दीक्षा गुरु परब्रह्म 108 डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्यजी महाराज, गणाचार्य मठ संस्थान मुखेडकर, एर पगे मातो मेलताणी आंगेर कार्यान सुरुवात करा। बोलो सेवालाल महाराज की जय। आमोथेना छेनी वेळेरो बंधन। करताणी बोला देवेरो भजन। बोल, बोल। वेळा चाली जाणार। आजे रे बता। अनिल भजन काई क्यो? हा। मोतेन छेनी वेळेरो बंधन। वा। करताणी बोला हरीरो भजन। भजन। वा। वेळ चली जाय र। हा। जेर पछ काई करिया सजन। वा। कोनी क? हा। आज हमारे वाला याडीन आठ बेटा। हा। क्या छेनी? हावनी। एक एक विद्वान बेटा छे। छ, छ। हाव। हाव। आवडा आठ बेटा। हाव। एक तो ई केवा रे, थांब जरा, हमारी एकलीच भेन छे। हाव। हमार भेन येडा पाई कोणती, थोडा दम काढ। हाव। कोनी क? हाव। अनिल, हाव। आपण वेळेर पामण छा। छा, छा। आपण याडीर कार्या सारू आये। हाव। आज रात रुक जाया, सवार दाडो रुक जाया। हाव। का? हाव। आपण वेळेर पामण छा, पण वेळ आपण पामणी छ काई? छे, छे। आहा। हाव। देह काळाचे धन कुबेराचे, ते मानवाचे काही नाही. काही नाही. ई वेळ आपण पामणी छे आणि हाव। जर आठ बेटा एक बेटी, नऊ बेट बेटार याडी आज चलेगी र। चलेगी। पण वेळ दसेक तोई विचार किदी हो। हाव, कोण? आठ बेटा माईती एक बेटा भार छ। हाव। आवाज येतानी थांब के होतं, थांबच काई? थांबेनी हो। थांबेनी रे। हाव। केन भजन को वेंडो, मोतेन छेनी वेळेरो बंधन। बंधन। करताणी बोला देवेरो भजन। हाव। वेळ चली जाय र। हाव। जेर पछ काई करा सजन, जेर पछ काई मोतेन छेनी वेळेरो बंधन। करताणी बोला देवेरो भजन। वेळ चली जाय रे। जेर पछ काई करिया सजन। ए ई वेळा केरी रा पामणी छेनी। ए वा भाई वा। काळ रात दन सराणेन बेठो छानी। वा। एक दन लेई जाय सभा माईती बेटा। मोतेन छेनी वेळेरो बंधन। करताणी बोला देवेरो भजन। वेळा चली जाय। जेर पछ काई करिया सजन। केन अनिल भजन को। हाव। ई वेळा केरी र पामणी छेनी। बोल, बोल। काळ रात दन सराणेन बेठो छानी। वा, वा। एक दन लेई जाय सभा माईती वटान। हाव। आवडा पब्लिकेम जरी बेटे वियानी। हावनी। जर वेळ आवगी तो जाणू लागच सभा। जाणू लागच। केन याडी चलेगी। हावनी। कोनी क? हाव। जेर आठ बेटा, एक बेटी, जेन नऊ विद्या भक्ती कच। कच। आज नऊ बाल बच्चा कती तोई वगाडे रेगे। रेगे। कोनी क? हावनी। केताणी आज याडीर शेवटेर कार्याचं, साधू संत के, याच्यासाठी केला होता अट्टाहास। हाव, शेवटचा दिवस गोड व्हावा। साहेब। हा, शेवटचा दिवस गोड व्हावा। वा। जेन हमार जीवेरो जिवाळा, जेन एकदम हमार कनेती प्रेम देवाळो हमारो चव्हाण साहेब राहणार मरवाडीकर, आणि एच हमारी याडीर कुटुंबे माईरो एक सदस्य, नातेती नात जमाई, जेन आज आठ दाडेती प्रयत्न करतानी जेन हमेन कार्यक्रम दिनो, वरवरती 51 रुपया पारितोषिक आव। वो एक हाती दिने बंजारा कुलस्वामिनी याडी मर्यामा बापू सेवालाल, उंदूर संसार गाडीन हजार हाती हातभार लगाव। बोल सेवालाल महाराज की। आणि आजेरो कार्य कसेरो छ? चव्हाण साहेब क्यो, हमार दादी सासूर तेरवीन आणू लागच के लागो। चव्हाण साहेब, तेरवीरो कार्य हाव। हाव। अब दी तीन महाराज आमेले छ। हाव। हमार भेन बाई बबीता बाई, हाव। हमार हरिभक्त परायण अंकुशजी महाराज पहुना, हाव। आणि आपण। हाव, वेळ तो वेगी छ। हाव। आजेरो शेवटेरो कार्य छ याडीरो तेरवी। हाव। मन कुछ जे कार्या सारू आणू, जे कार्यारो मुद्दा कती तोई मांडन जाणो। हाव। केताणी शेवटेरो भजन करताणी मार कार्यक्रमेन विराम लूछू। हाव। केन भजन को। हाव। मनक्यान जलम मरण, कोना लागो तेरवीरो करोणा रे। ए वा भाया। मानवेन जलम मरण। मनक्यान जलम मरण। अनिल भजन काई क्यो, मनक्यान जन्म मरण छ, केन आज तेरवीरो कारण छ। कारण लागो। कोनी? हावनी। तेरवी तम हमज काई गोरमाटी किदे? कोनी। का आपणे आंग कोई करगे छ? पूर्वी काळेती आईच। आपणे आंग कोई किदेच क पूर्वी लारेर जे जेन सतयुग कछ, हाव। जेन द्वापर युग कछ, हाव। जेन त्रेता युग कछ, कछ। जे चार युगेती जे वास्तु चालती आई, वो युगेम कोई तेरवी किदे क तम हमज किदे? वा। कोनी आणि? हावनी। आपण तेरवी देखादेखी वेगी छ। वेगी छ। हा, चाकुरेर दुसरे तांडेम एक डोकरार तेरवी मोठ किदे। हा। आपण काई कम छा काई, आपण बी सात आठ भाई छा कला। वती मोठ करे। आपण बी डोकरीर तेरवी वती मोठ करा क लागो। हा। ई तेरवी देखादाखी वेगी छ। वेगी छ। पण शास्त्र पुराणेती तेरवी तम हमज कोनी किदे। वा। पूर्वी काळेती तेरवी चालती आईच, केन मनक्यान जन्म मरण छ। हा। केन आजेरो तेरवीरो कारण छ, तेरवीरो। अरे। मनक्यान जन्म मरण। जेना तेरवी दे कर कस। अनु तेरवी कोण किदे छ? ओन कार्याला जाणा। अनिल काई के, जेन तेरवी देख र कछ। हाव। आसी तेरवी कुण किदे छ एरो कार्याला जाणन। हाव। केन याडीर शेवटेर तेरवीरो कार्य छ। छ। ये तेरवीर मुद्दा पर थोडा घणो आपण कार्यक्रम करी छाय। हाव। आवडा दृष्टिकोन समोर रकाडू छु। हाव। आणि वेळ आणि काळ मांगच क्यो सज्जनो, आपण वेळेर पामण छा, वेळ आपण पामणी छेनी। छेनी। आपण वेळेर सातोसात चालू लागच। हाव। केन याडीर कार्यार वेगी वतरी सेवा, वेळ आणि काळ ध्यानेम रकाडतो हो, ए ठिकाणे एक 20 मिनिटेर रजा लू छु।